स्वागत बा आप लोग के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से। आप लोग के बता दी कि अरविंद अकेला कल्लू के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा मालकिन हो। एक गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गइल बा। ई गाना के गौले बाड़े अरविंद अकेला कल्लू और प्रियंका सिंह जी, और ई गाना के लिखले बाड़े टुनटुन यादव जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े आशीष वर्मा जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 23 अगस्त सुबह 6 बजे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।